ही प्यार ना भइल ई जवानी बेकार कौन यार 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 ना भइल। लेकिन भाई कुछ मेरी भी कुछ फरमाइशें मेरे पास आई हैं इसलिए जे जिंदगी में प्यार ना किया गदहा बा। हाँ। जिंदगी में जो प्यार नहीं किया वो गदहा है। जीवन मिलल बा तो प्यार करे के चाहिए ना। बिल्कुल तो जीवन मिलल बा तो प्यार कर लो ना तो जिंदगी गदहे के रूप में कट। हाँ एकदम। अरे आपका जिया कुछ ज्यादा डर रहा है जी हैं कि काहे पीछा पड़ल बाड़ा हमारे पमरल बाड़ा माथा फूकी पिया ताड़ा दूध से कजरल बाड़ा। अच्छा नाम अपना अपना बता दो नाम।